ڀئي ٽڪو اڃا به آهي. پهرين جوڙي گاڏي خان بهادر شورو ۽ پهلوان اجمل چيرو ملڪ غفور چپن صدر صاحب مٺن بس مٺن بروهي ملاکڙا موجود آهن. تيمور شورو، عربي شورو، ستار شورو. سرتيون دعا ڪيو مڳيا شال وڻا، ڌڪاري نه ڇڏين اٿم عيب گهڻا، ڪٿي ٻڏي نه مران. آئون محبوبن جي ميڙ ۾ سڀنن کان پهرين هتي سڀنن رهواسين کي، مل جي پارکوئن کي، هن الله جي ولي جي پانڌيئڙن کي، مريدن کي، گادي نشينن کي، خليفن کي، سڀنن برادرين کي السلام عليڪم ۽ يا علي مدد. ڳالهه اها ته هر سال جيان اڄ به ماشاءالله اهو ئي رونق برقرار آهي. ان کي چئبو آهي ته الله جا ولي پنهنجا ميلا پاس ڪن قاعدن. حضرت سعيد محمود رحمت الله عليه جا ميلا اهي ئي چمڪندڙ آهن. پر جي توهان کي ان ميلي جي خوشي هجي ته مون کي هڪڙي ٽن مقابلا، هڪڙي پاسي پهلوان غلام بلوچ ۽ ٻئي پاسي پهلوان صدام حسين شيدي، ٻئي ٽاپ جا پهلوان. ۽ منهنجي خليفو غلام بلوچ کي گهمايو ته پهلوان صدام حسين شيدي ڏسو مان ڇا ٿو چوان، ڏسو مان ڇا ٿو چوان. واهه واهه واهه، هيء مل گڏ آهي، هيء مل گڏ آهي بابا، سهڻا مل گڏ آهي. موجود آهن ۽ اسان جي پهلوان شمار ملا پهلوان ۽ پٽ ملاکڙا موجود آهن. جهڙي نيت اهڙي مراد. هٿ پاسي پهلوان غفور ۽ پهلوان شبير چيرو، شبير چيرو اچي پهرين جهڙي جوڙي ۾ پيا. هن ڀلي نه پئي ٿئي. هي اسان جو پهلوان دوستن کي welcome, most welcome, ڀليڪار ٿو چئي. اسان جا شيرا برادر جا داخل اچن ملاکڙي ۾. شيرو پهلوان شهزادا وڏو ڀاء، وڏو ڀاء ست ڀاء بلڪل اچي پهرين جهڙي جوڙي خان بهادر شورو ۽ واحد چيرو. هڪڙي پاسي مل ٺهي مل سڙي ويو. ها غفور ملالا تو پسند هو ان ۾ ندي ويو. دوستو ٿورو اچو، مهرباني آهي، ڪلاڪ ۾ خراب ويو ٿيندو. اسان جي هن درگاهه سيد محمد شيرازي جي صدقي جام دوست انعام ٿي ويا. واهه غفور ملاح، واهه غفور. انعام پهلوان نديم ملاح کي، انعام غلام بلوچ کي. هٿ ۾ جيئن هٿ ڪهڙو دشمن آهي ڀلا؟ سچ ٻڌو مل کي سچائي نه وڻندي ته اس باغاني ۾ کڻي پئي لڳي. ايماندار پهلوان آهي. خبر پئي، خبر پئي، خبر تڏهن پئي جڏهن مل. ها ڏسو ڏسو ڏسو، شاهه آيو شاهه تماڻا پهلوان ونود خاصخيلي کي، انعام غلام بلوچ کي، انعام پهلوان نديم ملاح کي. نديم ۽ سڀئي گڏجي ويا دوستو. مرحوم علي بخش ملاح پٽ سڀئي انعام موجود. هن هٿ پاسي سهڻو پهلوان عنايت الله خاصخيلي. کي خدا سويري سدا ملا ڪئي، اتي ئي لوڙيو، چيڪ ڪر شيدي ڪيو، اتي ئي لوڙيو. باقي تنهنجو نمبر اهو خدا انشاء الله پاڻي لڳائيندو. تنهنجي اڄ خاص ڪلي هن کي اڄ اهڙو اچي ڀلا مقابلا ٿي. هيترو صبر جو قدر ڪن، سڃاڻن هو مرحوم جان محمد صابري جو فرزند آهي. هو جان محمد صابرو عيسي جو، عيسو وڃي ٿو. خدا ڏي ساڳي زندگي ڇڏي. اهڙي خست. ان لاء هٿ مون کي لڳل آهن. रस्म ख़ुदा बेहतरीन दीवानी पीटीवी चैनल तमाम बेहतरीन चैनल जेकरा पूरी दुनिया में पंहिंजा प्रोग्राम ॾेखारींदा जिलानी जा करोड़ों मुरीदन इंशाअल्लाह ताला उहे हुनखे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूर कंदा। अबा मुंहिंजो कर्ज़ घुरंदो ईअं जो मूंसां उड़ंदो बिल्कुल क़ुरान में वञ मुंहिंजी ध्यान तारीख़ में मुक़ाबिलो हाणे ॾिसंदा न थी न तूं मुक़ाबिलो ऐं हिन जोड़ी में तव्हां सभिनी लाइ अपील करी अमल सां अर्जी सां हर क़ौम वारनि जा मुंहिंजी अपील त खीरे ईश्वरे हल गुजर साईं कहिड़ो नाग दंगारी थी वियो हेठियां पाणी ॾे हेठियां हा भाई ग़रीब गुरबनि असांखे होशियार थी हथ भैया सजान बजाए रे नालो बंदे जो ये देखते तेरा तेरा नाचेंगे कसम ख़ुदा जो करी करी ठका कई हले करी वेगी वाले करी ॿुधा ठकी वाले वाने छा साईं जो तो कम त था सोनो मुंहं में दाढ़ी पंज वक़्त नमाज़ मस्जिद में गिरे ई कोन। कलमती मुदा बसो मोकल हर करीम दाद थोड़ी देर में मुदा अना मोकली दो लाओ दो हर करीम दाद कलमती कसम खुदा जो जिते मेलो उते करीम दाद कलमती खाली अरबी शेर आले हुसैन शीटी कसम खुदा जो हले यो हुसैन शीटी आवाज चाहे खलीफा बिल खलीफा अरबी शेर जो उस्मान के तो खबर पई मरो सामिया अथ अथ पहुंचे अथा हिन खे पियो इंतज़ाम खपे हे माण्हू पहुंचे करे लाइट खां लाइट पासे वारा माण्हू हथा पिया भलो करो दोस्तों का मुंहिंजी अपील त हिन जोड़ी जो बिलो अपाओ 100 रुपया कंदा त 5000 थी वेंदो। काबू साबू बचायो शेर 100 न ॿिया शेर किराया शेर 100 कंदा त कसम ख़ुदा जो बकरी जा पैसा बकरी जा करीम कल चवंदा आहिनि त उते ख़ुशबू खोल जिते सौदागर सुभाण जा, उते ख़ुशबू खोल जिते सौदागर सुभाण जा, अजाए न रोल अतर अॻियां आण ॼाण जे। जेके ख़ुशबू जी सुञाणप हूंदी हुनखे हुनजी क़ीमत जी ख़बर पवंदी। हे माठीड़ा भला पहलवान असांजो सिंध जो वॾो नालो आहे खान बहादुर शोरो ऐं ठठे ज़िले जो वॾो नालो आहे पंहिंजो अब्दुल वाहिद खीरो, ॿई भला पहलवान ऐं खानू हींअर फुल भरपूर तयारी करे पहिरीं में लथो आहे। ऐं क्या बात है, हेॾा खान बहादुर शोरो जो चवणु आहे त खीरा ॿई हिकु ज़िले जा आहियूं, पर जे आउं तुंहिंजे हेठां अचां त मूंखे न बख़्श कजांइ, जे मुंहिंजे हेठां तूं आहीं तोखे आउं बख़्श थो कयो। इनखे चइबो पहलवानी। ताड़ी लॻे हिकिड़ी ज़ोरदार, ताड़ी लॻे हिकिड़ी ज़ोरदार। वाह वाह। लियाकत खीरे साहब जो 100 रुपया बहादुर शोरो ऐं पहलवान अब्दुल वाहिद खीरो। ऐं हेॾा सरदार अली नवाज़ शोरे जो फरमाइश आहे। हेॾा दोस्त आहे बलोची में आहे बलोच पर हुन लहजो सरदार अली नवाज़ बलोच जो सिंध पुलिस हमेशा सां गॾु ऐं हींअर ठठे ज़िले जी सिंध पुलिस असांखे मलाखड़ो ॾिनो आहे। वॾी महिरबानी SSP doctor Mohammad Imran Khan साहब जूं। हिन हथ में गिया मुक़ाबलो खान बहादुर शोरे खे खान बहादुर शोरे वाइट खीरे खान बहादुर शोरे खान बहादुर शोरे मल चरे थो उहो नौजवान अहिड़ो पोइ वरी न कंदो असां नालो कोन अचूं। इन जे ख़िलाफ़ न अचजे भई सिंधी वही हिन मिले में वसीम मल्ला शहज़ाद छोरो भली छोरी वाह ये मल्लन से शहज़ाद छोरो वसीम शहज़ाद छोरो ऐं वसीम मल्ला वाह भला पाएगा मल्लन से चुप रहना खीरे वाह शहज़ाद छोरो वाह वसीम मल्ला भल पहिरीं मुक़ाबलो सख़्तु हिन तफ़ाज़ मुकीम ऐं शहज़ादे वसीम मल्ला हिन खे मल्ला हिन खे वसीम मल्ला हथ पंहिंजे नसीब ऐं पहलवान सिंध पुलिस जे नौजवान खलीफे जे पंहिंजे सभिनी खे भली कर हथ पंहिंजे नसीब सदा मल्ला भली सां गुलाम सिंह बलोच पहलवान खान बहादुर शोरे जो हथ पंहिंजे पहलवान नसीब उन जो पहलवान वाइज़ खीरे हिन मल्लन से मल्ला सदाम कोन वॾी जोड़ी वॾी पे सदाम सत नसीब सत जो मल्लन से ताली ताली हिते जेको इतिफ़ाक़ थियो ऐं फ़ैसिलो मल पहिरियों मुक़ाबलो सख़्तु मल पहिरियों इन जो बलोच थोरो वरी पहले बलोच अच्छी रोशन रोशन रशीद बदन।